अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक में अवां खे चऊं था भली कार। पंहिंजे अॼु जे प्रोग्राम में असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त 27 सितंबर ते इस्लामाबाद ॾांहुं लॉन्ग मार्च जेको सुहेल आफरीदी साहब ऐलान कयो आहे। ख़ैबर पख्तूनख्वा जा वॾा वज़ीर आहिनि। 5 अगस्त ते हुननि अहिड़ो ऐलान कयो हो। उनखां पोइ पाण ॾिसूं था त हिकु भेरो ॿीहर तहरीक इंसाफ़ तवजा जो मर्कज़ बणियल आहे। उन ते ई घणे भाङे बहस थिए पियो। 27 सितंबर वारे उन लॉन्ग मार्च जूं तयारियूं कीअं पियो हलनि। गुज़िरियल ॾींहुं पाण ॾिठोसीं ख़ैबर जेको सुहेल आफरीदी साहब जो अबाणो इलाइक़ो आहे, उते उन्हनि रैली वग़ैरह बि कढी ऐं उन में सुठो तादाद जेको आहे उहो माण्हुनि जो नज़र आयो। उते जेका उन्हनि ॻाल्हि ॿोल कई, सुहेल आफरीदी साहब जो इहो चवणो त ऑनलाइन रजिस्ट्रेशन जो अमल जारी आहे। हींअर ताईं 5 लख खां वधीक माण्हू जेके आहिनि सो ऑनलाइन रजिस्टर कराए चुका आहिनि, जंहिंमें अक्सरियत उन्हनि चयो त पंजाब जे माण्हुनि जी आहे। इहा ॻाल्हि काफ़ी इम्पॉर्टेंट आहे ऐं उन में सदाकत केतिरी आहे इहो हिकिड़ो वॾो सुवालु आहे, छाकाणि त हींअर ताईं जेके बि एहतजाज तहरीक इंसाफ़ वारनि कया आहिनि उनमें ख़ैबर पख्तूनख्वा जा माण्हू ई वॾे पैमाने ते शरीक थींदा आहिनि। पंजाब मां उहा शमूलियत नाहे जेका हुजणु खपे, पर सुहेल आफरीदी साहब चवनि था त पंजाब मां वॾे पैमाने ते रजिस्ट्रेशन थी आहे। सो अॼु जे प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं 27 सितंबर वारो जेको ही मार्च आहे उहो थींदो न थींदो, उनखां पहिरियां हुकूमत छा कुझु करे सघे थी, तहरीक इंसाफ़ सां राब्ता थींदा, ख़ान साहब सां मुलाक़ात कराई वेंदी, उन जा केसिस हलंदा या का ॿी सूरत हाल बि थी सघे थी, उनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं। गॾोगॾु इहे बि ख़बरूं अचनि पियूं त पीपल्स पार्टी ऐं तहरीक इंसाफ़ जा जेके आहिनि उहे राब्ता बहाल थिया आहिनि, अॻुवाणनि जूं मुलाक़ातूं बि थियूं आहिनि ऐं पीपल्स पार्टी उन्हनि खे ऑफर कई आहे त हू पीपल्स पार्टी जो जेकॾहिं साथ ॾियनि त हू वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ु अदम एतमाद जी रिथ आणे सघनि था। उन हवाले सां ज़रियनि जो इहो चवणु आहे त तहरीक इंसाफ़ पीपल्स पार्टी जो साथ ॾियण जे हवाले सां कुझु शर्त रखिया आहिनि, जंहिंमें ख़ासि तौर ते जेके आइनी उहिदा आहिनि पीपल्स पार्टी वटि हींअर मौजूदु आहिनि उन्हनि खे छॾण जी ॻाल्हि थिए पई। छा पीपल्स पार्टी उहे छॾींदी या न, ऐं ॿिन्ही पार्टियुनि विच में ट्रस्ट डेफिसिट जेको आहे उहो तमामु घणो आहे, हिक ॿिए ते एतबार करण जे लाइ तयारु न आहिनि। इहा सूरत हाल कहिड़ो रुख़ अख़्तियार करे सघे थी, प्रोग्राम जे पहिरें हिसे में उन समूरे मामले ते पाण डिस्कस कंदासीं ऐं ब्रेक खां पोइ जॾहिं वापसि ईंदासीं त सिंध सां लाॻापियल हिकिड़ो अहम मामिलो आहे, मीरपुर ख़ास सां उनजो तालुक़ु आहे। मीरपुर ख़ास में हिकु न्याणी सवेरा लगारी जेका आहे उहा क़तल थी ऐं हिकु नौजवान घर में घिड़ी करे सवेरा लगारी खे फायरिंग करे क़तल कयो, जंहिंखां पोइ उन नौजवान जंहिंजो नालो फैज़ान राजपूत आहे उन आपघात करे छॾियो, पंहिंजे पाण ते फायर करे मुबैना तौर ते। उनखां पोइ जेका उते सूरत हाल डेवलप थी आहे, पुलिस कार्रवायूं जेके आहिनि उहे वॾे पैमाने ते कयूं आहिनि ऐं जेका मुतासिर धुर आहे उन्हनि जूं गिरफ़्तारियूं थियूं आहिनि। वॾे पैमाने ते माण्हुनि खे केसनि में नामज़द कयो पियो वञे ऐं एहतजाज बि मुतासिर लगारी बिरादरी जेका आहे उहा मीरपुर ख़ास में करे रही आहे। मुसलसल उन्हनि जो चवणु आहे त उन्हनि खे तॾे ते वेहण जी बि इजाज़त न ॾिनी वई ऐं पुलिस गिरफ़्तारियूं कयूं आहिनि। कुझु डॉक्टर आहिनि, वकील आहिनि, उन्हनि खे बि गिरफ़्तार कयो वियो आहे। न रुगो मर्दनि खे तॾे ते वेहण जो मौक़ो न मिलियो या इजाज़त न मिली, उन सां गॾोगॾु जेके औरतूं आहिनि उहे बि तॾे ते वेहण बदिरां पुलिस गर्दी खणी चइजे उन ख़िलाफ़ु सरापा एहतजाज असांखे नज़र अचनि पियूं। सो ही मामिलो छा आहे, अॼु जे प्रोग्राम में पाण उनखे बि सम्झण जी कोशिशि कंदासीं। असांजी कोशिशि रहंदी त मुतासिर धुर जो मौक़िफ़ वहां ताईं पहुचायूं, गॾोगॾु जेको पुलिस जो मौक़िफ़ आहे त वॾे पैमाने ते पुलिस छो गिरफ़्तारियूं करे रही आहे उहो मौक़िफ़ बि असीं अवां ताईं पहुचाए सघूं। मीरपुर ख़ास में ही वाक़ियो थियो हो, न्याणी सवेरा लगारी क़तल थी हुई ऐं हिकु नौजवान जंहिंजो नालो फैज़ान राजपूत आहे उहो घर में दाख़िल थियो, उन फायरिंग कई ऐं उन नौजवान जी जेका आहे उहा हिकिड़ी वीडियो रिकॉर्ड थियल हिन वाक़े खां पहिरियों जेका उन पंहिंजे मोबाइल में वीडियो रिकॉर्ड कई उहा बि साम्हूं आई आहे ऐं पुलिस उहा वीडियो जेका आहे हथु कई। उनखां पोइ उहा सोशल मीडिया ते पहुती, मीडिया जे नुमाइंदनि ते पहुती, जंहिंमें उन नौजवान इन ॻाल्हि जो एतिराफ़ु कयो आहे त हू ही इंतिहाई क़दम खणणु वञे पियो, पंहिंजे पाण खे बि मारींदो, उन न्याणी खे बि जेको आहे सो मारींदो। ॿियूं बि खोड़सारियूं जेके आहिनि सो नौजवान फैज़ान राजपूत ॻाल्हियूं कयूं आहिनि। हींअर ताईं ही केस कहिड़ो रुख़ अख़्तियार करे पियो उनखे पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं, पर पहिरियां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं करंट पॉलिटिकल सिचुएशन जी, ख़ासि तौर ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा जेके मामला आहिनि। जीअं गुज़िरियल प्रोग्राम में पाण ॻाल्हायोसीं त तहरीक इंसाफ़ बार बार मुतालबो थी इहो करे पई त ख़ान साहब सां मुलाक़ात कराई वञे, उनखे केतिरो मान ॾिनो वेंदो। सीनियर सहाफ़ी ऐं तर्जह निगार आहिनि अरशद अज़ीज़ मलिक साहब, उहे पेशावर वञा असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि, पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। अरशद अज़ीज़ मलिक साहब, बहुत शुक्रिया सर, आपने हमारे लिए वक्त निकाला।
آپ سے سمجھنا چاہیں گے سر، یہ جو 27 سپتمبر کو اسلام آباد کی طرف لانگ مارچ کا اعلان کیا سہیل آفریدی صاحب نے، اس کے بعد خیبر پختونخوا میں آپ کو کیا سرگرمیاں نظر آ رہی ہیں؟ کیونکہ سہیل آفریدی صاحب دعویٰ کر رہے ہیں کہ ہم موبلائزیشن کر رہے ہیں، کل خیبر تھے، خیبر کے علاقے میں انہوں نے مارچ وغیرہ بھی کیا، اور 5 لاکھ سے زیادہ لوگ وہ دعویٰ کر رہے ہیں کہ اب تک آن لائن رجسٹر کروا چکے ہیں اپنے آپ کو۔ جہاں تک اسٹریٹ موومنٹ کا تعلق ہے تو وہ انہوں نے گزشتہ روز اپنا جو ان کا آبائی علاقہ ہے ضلع خیبر، وہاں پہ انہوں نے کی تھی، اور وہاں پہ کہ انہوں نے ریلی وغیرہ نکالی ہے، اور اب ان کا یہ خیال ہے کہ صوبے کے دیگر اضلاع میں بھی وہ اسی طرح ریلیاں نکالیں گے تاکہ لوگوں کو تھوڑا سا موٹیویٹ کیا جا سکے اور زیادہ سے زیادہ لوگوں کو نکالا جا سکے۔ اب یہ ہے کہ ظاہر ہے کہ ان کے پاس کافی ٹائم ہے اور یہ مختلف اضلاع کا دورہ بھی کر سکتے ہیں۔ پہلے بھی انہوں نے اسٹریٹ موومنٹس کی تھی، یہ کوئی پہلی دفعہ نہیں ہے، مختلف شہروں میں یہ انہوں نے وزٹ کیا تھا، اور اسی طرح ان کی اسٹریٹ موومنٹ چلتی رہی تھی۔ اب دیکھنا یہ ہے کہ 27 تاریخ کو کیا پروگرام بنتا ہے، یہ کہاں جانا چاہ رہے ہیں، تو اس حوالے سے مختلف باتیں چل رہی ہیں۔ بعض لوگوں کا یہ بھی خیال ہے کہ اگر یہ جائیں گے بھی، پہلے تو ان کو اجازت نہیں ملے گی، اور اگر یہ لوگ صوبے کے کراس نہیں کر سکیں گے، صوبے سے پنجاب میں داخل نہیں ہو سکیں گے۔ دوسری بات یہ کی جا رہی ہے کہ اگر یہ جائیں گے بھی تو پہلے سے کمٹمنٹ ہوگی ان کے ساتھ کہ بھئی ان کے لیے ایک مخصوص جگہ رکھی جائے گی، اور وہ نہ تو ڈی چوک ہوگا اور نہ ہی اڈیالہ جیل ہوگی، تو ایک ایسی جگہ رکھی جائے گی جیسے اگر آپ کو یاد ہو تو مولانا فضل الرحمان صاحب کے لیے بھی انہوں نے ایک جگہ مقرر کی تھی، اور اسی طرح پی ٹی آئی کا بھی ایک جلسہ تھا، اس کے لیے بھی انہوں نے رکھی تھی۔ تو اگر تو یہ کمٹمنٹ دیتے ہیں کہ یہ لوگ جائیں گے اور جلسہ کر کے آ جائیں گے تو پھر تو ان کے لیے کوئی جگہ کا وہ کر سکتے ہیں، ادروائز میرا نہیں خیال کہ ان کو جانے دیا جائے گا۔ جہاں تک لاکھوں کی آپ نے بات کی، یہ دعوے یہ لوگ کرتے ہیں۔ اب پشاور کا یہاں پہ جلسہ تھا پشاور کا 5 اگست، اس میں 5 اگست کا، اس میں 12 سے 15 ہزار تمام جو رپورٹس تھیں اس کے مطابق تھا، لیکن اس کا دعویٰ یہ کرتے ہیں 15 لاکھ کا، تو 1000 کو لاکھوں میں لے جاتے ہیں۔ تو میرا نہیں خیال ہے کہ کوئی اتنا بڑا مجمع جمع ہوگا۔ اس کی وجہ یہ ہے کہ اگر آپ دیکھیں تو ماضی میں بھی اسی طرح انہوں نے یہ لانگ مارچز کی ہیں، اور اس میں بھی ہم نے دیکھا کہ اتنے لوگ نہیں آتے اس کے اندر۔ اس کی بنیادی وجہ یہ ہے کہ دیکھیں وہ جو جب پچھلی مرتبہ بھی یہ لوگ گئے تھے، پھر وہاں پہ کئی لوگ پکڑے گئے، پھر وہ جیلوں میں چلے گئے، تو وہ ظاہر ہے لوگوں میں ایک خوف تو ہے کہ بھئی اگر ہم جائیں گے اور اسی طرح اگر ہمارے ساتھ ہوا تو ہماری گاڑیاں بھی پکڑ لی گئیں اور ہمیں بھی گرفتار کر لیا گیا۔ تو میرا نہیں خیال کہ کوئی اتنی بڑی تعداد ہوگی، ڈیپینڈ کرتا ہے کہ ایم پی ایز ایم این ایز جو ہیں وہ کتنے لوگ لاتے ہیں۔ لیکن بات لوگوں میں یہ بات بھی چل رہی ہے کہ جی غریب کے جو ورکر ہے اسی کو مار کھانے کے لیے، جیل جانے کے لیے اور گرفتاریوں کے لیے وہاں پہ آگے کر دیا جاتا ہے، وہ زخمی بھی ہوتا ہے، مرتا بھی وہی ہے، اور لیڈران جو ہیں ان میں سے نہ کوئی ایم این اے ایم پی اے زخمی ہوتا ہے نہ جیل جاتا ہے۔ تو یہ چیزیں چل رہی ہیں، صورتحال اب دیکھنا ہے کہ ٹائم ہے تو کیا صورتحال ہوتی ہے۔ اچھا، جو سہیل آفریدی صاحب دعویٰ کر رہے ہیں کہ اب تک جو آن لائن رجسٹریشن ہوئی ہے اس میں سب سے زیادہ پنجاب سے ہوئی ہے رجسٹریشن، یہ ان کا دعویٰ ہے، لیکن اس سے پہلے ہم دیکھتے ہیں کہ جو جتنے بھی مارچ ہوئے گنڈاپور صاحب کے زمانے میں یا خان صاحب کے خود اپنے زمانے میں، زیادہ تر شرکت ہم نے دیکھی خیبر پختونخوا سے رہی ہے، پنجاب سے ایون سندھ یا بلوچستان سے نہ ہونے کے برابر رہی ہے۔ تو یہ اسٹیٹمنٹ یا اس دعوے کو آپ کیسے دیکھتے ہیں کہ واقعی اب کے بار پنجاب کے لوگ زیادہ آئیں گے، یا خیبر پختونخوا کے لوگوں کو چارج کرنے کے لیے اس طرح کی اسٹیٹمنٹ دی جا رہی ہے کہ بھئی وہاں سے اتنی رجسٹریشن ہوئی ہے سو آپ کو بھی زیادہ سے زیادہ رجسٹر کرنا چاہیے؟ نہیں، میرا نہیں خیال، دیکھیں نا انہوں نے اعلان کیا تھا کہ جی ہم نے عمران خان رہائی فورس بنائی ہے، جی وہ اگلے جو آپ نے دیکھا ہوگا کہ آئینی عدالت میں جب کیس چلا تو انہوں نے لکھ کے دے دیا کہ جی ہم نے تو کوئی فورس نہیں بنائی ہے اور نہ کوئی نوٹیفیکیشن ہے، نہ کوئی ہم نے میٹنگ کی ہے اس حوالے سے۔
تو یہ تو اپنے اس سے پیچھے ہٹ گئے نا. انہوں نے تو وہ فورس کے حوالے سے تو کہا کہ جی کو فورس ہم نہیں بنا رہے. اچھا وہ ہم تو مطلب ہے کہ کوئی ایسی رضاکار ٹائپ کوئی ہے لیکن وہ بھی کچھ نہیں ہے. تو رجسٹریشن وغیرہ جب شروع میں ہوئی تھی انہوں نے کچھ وہ بنائے تھے کہ پوائنٹس بنائے تھے رجسٹریشن کے, لیکن ہم نے اس وقت کہا تھا کہ فورس کا جو نام ہوتا ہے نا وہ ہو نہیں سکتا. آپ پاکستان کے اندر تو کوئی فورس بنا نہیں سکتے جبکہ آلریڈی آپ کی فورسز موجود ہیں. تو وہ تو ان کا وہ جو ایک آئیڈیا تھا وہ تو پٹ گیا تھا, اس میں تو کچھ بھی نہیں ہوا, اور بلکہ الٹا یہ بیک فٹ پہ چلے گئے اور کہنے لگے کہ جی وہ تو ہم نے یہ نہیں کہا تھا, اور ہم نے اور ادھر بالکل انہوں نے کہا کہ جی ہم نے کوئی اعلان نہیں کیا. تو یہ بالکل ہی پیچھے ہٹ گئے ہیں عدالت میں. تو اب جو یہ کہہ رہے ہیں کہ جی پنجاب وہ کر رہے ہیں, یہ ایسی لوگوں کو تھوڑا سا موٹیویٹ کرنے کے لیے کر رہے ہیں کہ جی کچھ پنجاب سے بھی لوگ نکل آئے. اب یہاں پہ خیبر پختونخوا میں یہ بات بہت زیادہ چل رہی ہے کہ جی آپ ٹھیک ہے کہ آپ کہتے ہیں کہ جناب یہاں سے لوگوں کو جانا ہے اور آپ لوگ لے کے جائیں گے, لیکن پنجاب کی قیادت غائب ہو جاتی ہے, پنجاب کا ورکر نہیں آتا. حالانکہ جا پنجاب رہے ہیں اور وہاں نہ اسلام آباد میں کوئی ہوتا ہے نہ پنجاب سے کوئی ہوتا ہے, تو جاتے تو کے پی سے ہی ہیں سارے لوگ, آپ نے ٹھیک کہا. تو یہ معاملہ چل رہا ہے اور بار بار لوگ یہی کہہ رہے ہیں کہ جی کے پی کے لوگوں نے کوئی ٹھیکہ لیا ہوا ہے کہ یہی لوگ جائیں گے پنجاب میں, لیکن آپ کے سامنے جب پنجاب وہاں پہ میرا نہیں خیال ہے کوئی لوگ نکل پائیں گے اس طرح. اور دوسرا یہ بھی ہم دیکھتے ہیں کہ اس مرتبہ جو مطالبہ ہے وہ یہی ہے کہ خان صاحب سے ملاقات کروائی جائے, یا جو ان کے کیسز نہیں لگ رہے ہیں لمبے عرصے سے عدالتوں میں وہ لگائے جائیں. تو ملک صاحب اس بات کا کتنا امکان ہے کہ 27 تاریخ آنے سے پہلے ملاقات وغیرہ بھی ہو جائے, یا ان کے جو کیسز اب تک نہیں لگ رہے ان کی بھی کوئی ڈیٹس وغیرہ آ جائیں؟ دیکھیں 3 مطالبات تھے نا. ایک تو تھا کہ انہیں ان کا علاج کروایا جائے اپنے ڈاکٹر سے, یا ہاسپٹل کی بات ہو رہی تھی کہ جی ہاسپٹل شفٹ کیا جائے. پھر دوسرا مطالبہ آ رہا تھا جیسے آپ نے کہا کہ جی ملاقات کروا دیں. پھر تیسرا ایک آ رہا تھا کہ جی جو کیسز ہیں وہ لگوا دیں. تو میرا خیال میں کہ سپتمبر میں اگر آپ دیکھیں تو چھٹیاں ختم ہو جاتی ہیں عدالتوں کی. بالکل ایسے. تو سپریم کورٹ اور ہائی کورٹ میں اگر کوئی کیس لگ گئے تو پھر آپ کے پاس جواز ہوگا. اور مین ٹائم اگر دیکھیں نا, اب انہوں نے یہ بھی آفر کر دیا ہے کہ جی اگر ملاقات ہو جاتی ہے تو ہم کوئی سیاسی بیان جاری نہیں کریں گے. صحیح. تو کچھ معاملات درپردہ بھی صحیح تو چل رہے ہوتے ہیں نا. بالکل ملک صاحب. اور ساتھ ہی ساتھ ہم دیکھتے ہیں گڈوگا ناظرین یہ بھی ॾिसूं था सुहेल आफ़रीदी साहब ताज़ो जेको हिकिड़ो इंटरव्यू ॾिनो उन में इहो बि चयो त जेकॾहिं ख़ान साहब सां मुलाक़ात कराई थी वञे ऐं ख़ान साहब असांखे चवनि था त लॉन्ग मार्च जी ज़रूरत कोन्हे, त इहो लॉन्ग मार्च जेको आहे सो उहो रोके बि सघिजे थो, इहो बि न बि थींदो. सो इन ॻाल्हि जो बि इम्कानु आहे. ॾिघे अरसे खां हिकिड़ी मुलाक़ात कोन थी आहे ख़ान साहब सां, ऐं जेकॾहिं मुलाक़ात थिए थी त उनजो रद्द अमल छा हूंदो. हिकिड़ी इहा दावा आहे त मुलाक़ात न थी आहे. जी मलिक साहब, हमने देखा कि एक इंटरव्यू में जो हामिद मीर साहब को दिया, सुहेल आफ़रीदी साहब ये भी फरमा रहे थे कि अगर हमारी मुलाकात करवाई जाए और खान साहब हमें रोक दें तो हो सकता है ये लॉन्ग मार्च ना भी हो. तो इसको क्या समझें? इस तरह की उनको हुकूमत को ऑफ़र दे रहे हैं कि मुलाकात करवाओ, उसके बाद ये मार्च नहीं भी निकल सकता? दे रहे हैं ना, اب हमारी मुलाकात करवा दें तो अगर खान साहब ने कहा तो हम नहीं करेंगे. फिर उनसे किसी ने पूछा कि जी आप, बल्कि नहीं इंटरव्यूज में पूछा कि आप उनकी रिहाई के लिए तो उन्होंने कहा नहीं. जी, रिहाई जे हवाले सां भी बिल्कुलु खोड़ सारा सवाल आहिनि. ऐं जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त कुझु माण्हुनि जो त इहो ख़्यालु आहे मुलाक़ात न पई थिए, पर हिकिड़ी दावा इहा बि आई. सलीम मांडवी वाला साहब जेको आहे सो हिकु ॿ ॾींहं पहिरीं इहा दावा कई त ताज़ो ई मुलाक़ात जेका आहे ख़ान साहब सां, या गुज़िरियल महीने जो हू ज़िक्र कनि पिया, त उहा बैरिस्टर गौहर ख़ान साहब जेके हींअर तहरीक इंसाफ़ जा चेयरमैन आहिनि, उन्हनि सां ख़ान साहब जी मुलाक़ात कराई वई आहे, जंहिंजी तस्दीक न पिया कनि गौहर ख़ान साहब या तहरीक इंसाफ़ वारा. सो इहे ख़बरूं बि आहिनि त मुलाक़ात वग़ैरह जेका आहे उहा कराई पई वञे. सो असांजी कोशिशि रहंदी त अरशद अज़ीज़ मलिक साहब सां असांजो ॿीहर राब्तो थी सघे. शायदि टेलीफोन लाइन जो कोई इशू आहे, उनजे करे उन्हनि सां राब्तो कटिजी वियो आहे. टीम जी कोशिशि आहे त उन्हनि सां राब्तो बहाल थी सघे. उन्हनि खां ई सम्झण जी कोशिशि कयूं त इहे जेके दावा साम्हूं अचनि पिया त इन विच में
मुख़्तलिफ़ अॻवाननि जो जेके आहिनि से उहे मुलाक़ातूं थियूं आहिनि ऐं उन्हनि इहे मुलाक़ातूं पब्लिक नाहिनि कयूं या उन्हनि जी सिहत जे हवाले सां बि इहो आहे त उनजो इलाजु जेको आहे बहितर अंदाज़ सां थी रहियो आहे। उनजी जेका डॉक्टरनि जी टीम आहे उहा ख़ान साहब जे सिहत जे हवाले सां काफ़ी पुरुमीद आहे, मुतमिन आहे इलाज जे हवाले सां। बाक़ी जेतिरे क़दुरु उनजी फैमिली जो तालुक़ु आहे उन्हनि जी मुलाक़ात न थी सघी आहे। उन हवाले सां बि कुझु जेके बाख़बर सहाफ़ी उन्हनि जी दावा आहे त हुकूमत जो इहो चवणो त इहा मुलाक़ात नूरी न्याज़ी साहिबा जेका आहे उन सां कराए सघिजे थी, पर शर्त इहो हूंदो त का बि मुलाक़ात खां पोइ पॉलिटिकल स्टेटमेंट साम्हूं न ईंदी, पर उन ते अलीमा ख़ान साहिबा जेका आहे उहा राज़ी न थी। उन जे करे इहा मुलाक़ात जेका आहे सो उहा न थी सघी। हुकूमत उन्हनि खे खुलियल ऑफर कई हुई त जेकॾहिं नूरी न्याज़ी साहिबा उन्हनि ख़ान साहब सां मिलणु चाहे, उनजी तबियत मालूम करणु चाहे त असीं इहा इजाज़त ॾियण जे लाइ तैयार आहियूं। जी मलिक साहब, आप हमें सुन पा रहे हैं? जी जी। अच्छा सर, आपसे यही समझना चाह रहे थे, जैसे वो ऑफ़र वाली बात हुई, आप ये भी फरमा रहे थे कि फिर सवाल हुआ कि रिहाई का क्या होगा, तो आगे क्या हिकमत अमली फिर नज़र आ रही है तहरीक इंसाफ की? इस लॉन्ग मार्च को हम यही समझें कि वो एक टैक्टिक्स के तौर पर यूज़ करें कि हुकूमत को इतना प्रेशराइज़ किया जाए ताकि उनसे मुलाकात हो सके या उनके केसेस वगैरह जो हैं वो आगे चल सके, यही मकसद है? देखें, फौरी अगर आपने करना होता लॉन्ग मार्च तो तो जल्दी वो तो जी सर। बड़ा आसान था, आप उसी दिन कर लेते, 2 दिन बाद कर लेते। और जब ये आप कहते हैं कि जी सेमीफाइनल था और फाइनल जो है उसके अंदर 2 महीने का टाइम तो कोई नहीं देता ना। इसका मतलब ये है कि कुछ बार्गेनिंग के लिए, कुछ प्रेशर डालने के लिए कोशिश की जा रही है कि किसी तौर पे कोई रास्ता निकाला जाए। और एक और बात भी बड़ी अहम है, सोहेल अफरीदी को ये भी मालूम है ना कि अगर इन्होंने कोई बहुत बड़ा मजमा जमा किया और उनको ले के चले तो हालात फिर बदल भी सकते हैं। जाहिर है उनकी हुकूमत भी ख़त्म हो सकती है, क्योंकि अगर आप चढ़ाई करने जाते हैं और आपके पास हज़ारों लोग होते हैं तो मेरा ख्याल है इस्लामाबाद में तो इस तरह नहीं छोड़ा जाएगा कि आप हज़ारों लोग लेके आ जाते हैं और यहाँ पे वहाँ हमलावर हो जाते हैं। तो मेरा ख्याल में कि फिर गवर्नर राज भी नाफिज हो सकता है इनको रोकने के लिए। तो मुख्तलिफ़ किस्म के ऑप्शन ज़ाहिर है वफाकी हुकूमत भी सोचेगी और वो भी कोई ना कोई हिकमत अमली बनाएंगे इनको रोकने के हवाले से। अच्छा, इस बीच में वही जो जैसे मैंने पहले भी सवाल किया कि कितना इम्कान है कि हुकूमत इनको इंगेज करे, या ये भी खबरें हैं कि 14 अगस्त की तकरीबात जैसे ख़त्म होंगी तो उसके बाद हुकूमत की तरफ से कोशिश की जाएगी इनके साथ बातचीत के लिए। उस बातचीत का कितना इम्कान है, या इस बातचीत से वो जो होंगी इम्कानी तौर पर उससे भी कोई रास्ता निकल सकता है और मार्च ना हो? देखिए, बातचीत से तो आप यही है ना जो उनके मुतालबात हैं, अगर आप उन मुतालबात के हवाले से कोई तस्लीम कर लेते हैं तो फिर तो एक इम्कान है। लेकिन मुझे लग नहीं रहा कि जो हुकूमत, या मैं ये कहूँगा कि मुक़्तदरा है, वो कुछ लचक दिखाने के उसमें है कि किसी तौर भी जो है क्योंकि पहले भी अगर आपको याद हो तो बहनों की मुलाकात बंद थी, जब करवाई गई तो फिर वो सियासी गुफ्तगू हो गई। सही। तो लिहाजा और फिर अदालतों का मैंने आपको बता दिया है, सितंबर में इनका आएगा। तो मेरा नहीं ख्याल कि कोई इतना ज़्यादा इनको उस तरह कोई ऑफ़र की जाएगी कि भाई ठीक है हम आपके जो अदालतों का प्रोसेस है, कहा जाएगा कि अदालतों में आप देख लें। और मुलाकात के हवाले से इम्कानात हैं कि अगर सितंबर के उसमें कहीं अगस्त के एंड में कोई मुलाकात हो जाए बहनों की हवाले से। अच्छा सर, ख़बरें तो ये भी चली थी कि हुकूमत या जो जिनको एतराज़ है इदारों को, वो मुलाकात के हवाले से एग्री थे कि अलीमा ख़ान साहिबा की बजाय अगर नूरी न्याज़ी साहिबा मुलाकात करें। तो ये दावा एक सीनियर सहाफ़ी ने किया कि इसी महीने उनको ये ऑफ़र हुई थी कि मुलाकात नूरी न्याज़ी साहिबा कर सकती है, लेकिन अलीमा ख़ान साहिबा को उस पर एतराज़ था और शर्त ये भी था कि वापसी पर कोई पॉलिटिकल बातचीत नहीं होगी। लेकिन अलीमा ख़ान साहिबा एग्री नहीं हुई और उनका ख्याल था कि मैं जाऊँगी। इस तरह की ख़बरों में कितनी सदाकत है? देखिए, ये बात तो बड़ी वाज़ेह है कि ये कहा गया था कि नौरीन जो हैं उनको मुलाकात की इजाज़त दी जाए। लेकिन बाद में अगर आप देखें तहरीक इंसाफ के अंदर भी इख्तलाफात है ना। यहाँ पे अगर आप देखें तो अलीमा बीबी अपनी बात करती हैं, फिर कुछ जो ग्रुप्स बने हुए हैं, बुशरा बीबी, हालांकि बुशरा बीबी की जो मुलाकातें हैं वो तो चल रही हैं, पिछले हफ्ते भी उनकी मुलाकात हुई हैं, तो उनकी मुलाकातें चल रही हैं। फिर एक और बात जो बार बार कही जाती है कि जनाब इमरान खान साहब की मुलाकातें बुशरा बीबी के साथ तो हो रही हैं ना, हर हफ्ते तकरीबन दूसरे हफ्ते में उनकी मुलाकात होती है।
تو اس طرح بھی ان کو بالکل آئسولیشن میں نہیں رکھا گیا. البتہ یہ بہنوں کی ملاقات جو ہے یا وکلاء کی، چونکہ ابھی کیسز نہیں لگے تو وکلاء تو تب بھی جائیں گے نا ملنے جب ان کے کیسز لگیں گے. اور آج بھی بڑے دعوے کیے جا رہے تھے. کل ہم نے دیکھا سہیل حفیظ صاحب نے یہ کہا کہ اگر ملاقات آج کے حوالے سے وہ کہہ رہے تھے اگر نہیں ہوئی تو پھر ہر چوک کو ہم ڈی چوک بنا دیں گے. تو اب تک کے حوالے سے کیا آپ کے پاس اپڈیٹ ہیں کہ ملاقات ہوئی نہیں ہوئی، کیا صورتحال بنی اڈیالہ جیل کے بعد؟ ملاقات کے لیے گئے تھے لیکن ان کو وہاں پہ روک لیا گیا تھا، ملاقات نہیں ہوئی. چند گھنٹے یا آپ سمجھ لیں کہ 2-3 گھنٹے یہ لوگ وہاں پہ رہے، اس کے بعد یہ وہاں سے نکل آئے. اور نہ کوئی ہر چوک ڈی چوک بنا ہے، کسی جگہ بھی کوئی ہمیں ابھی تک تو مظاہرہ نہیں ہوا. اور جو لوگ وہاں پہ موجود تھے وہ بڑے ناراض تھے کیونکہ وزیر اعلیٰ صاحب جو ہے نا وہ گھنٹہ کھڑے ہو کے وہاں سے جو ہے نا پھر نکل گئے. تو لوگ کو گرمی میں کھڑے تھے کافی ٹائم سے، آپ کو پتہ ہے شام سے لوگ گئے ہوئے تھے، تو کافی لوگوں میں غصہ تھا کہ وزیر اعلیٰ صاحب تو آئے ہیں پھر چلے گئے ہیں اور ہم یہاں پہ کھڑے ہیں. تو یہ جو میں اس لیے بار بار کہتا ہوں کہ وزیر اعلیٰ صاحب جو ہیں نا تجربہ کار ہیں، وہ سیاست کے حوالے سے اتنی چیزوں کو نہیں وہ کرتے، جو اعلانات وہ کرتے ہیں پھر اس پہ عمل بھی نہیں کر پاتے. صحیح. اور اگر آپ صوبے کے حوالے سے بھی دیکھیں کئی اعلانات انہوں نے کیے ہیں، کوئی 20-25 اعلانات ہیں جن کو اعلان کر لیتے ہیں پھر پورا نہیں کر پاتے. تو ظاہر ہے کہ وہ زمینی حقائق ان کو سمجھ نہیں آتی کہ بھئی یہ اعلانات میں کرتا ہوں تو یہ پورے میں کیسے کروں گا. تو وہ چیزیں پھر ان کو باؤنس بیک ہوتی ہیں. اسی طرح آج دیکھ لینا پورے پاکستان میں ابھی تک تو کوئی مظاہرہ نہیں ہوا. تو بھئی اگر رات کو کر لیں تو لیٹ آور میں کر لیں تو اور بات ہے، لیکن فی الحال کوئی جگہ بند نہیں ہے، پاکستان سارا کھلا ہوا ہے. صحیح. اچھا ملک صاحب آپ سے یہ بھی سمجھیں کہ اس وقت ہم دیکھ رہے ہیں کہ آزاد کشمیر کے الیکشن کے بعد پیپلز پارٹی بڑی ناراض نظر آ رہی ہے وفاقی حکومت سے، اور بلاول صاحب نے یہ جو آفر کی تھی تحریک انصاف کو کہ آئیں ہمارے ساتھ ہاتھ ملائیں، وہ تو کچھ لوگوں کا خیال ہے کہ رابطے ہوئے ہیں یا ملاقاتیں بھی ہوئی ہیں. تو اس بات کا کتنا امکان ہے کہ تحریک انصاف اور پیپلز پارٹی کا کوئی اتحاد ہو جائے یا وہ مل کر مولانا فضل الرحمان کو ساتھ ملا کر کوئی عدم اعتماد کی تحریک وغیرہ چلائیں؟ میرا نہیں خیال کہ کوئی ایسا سلسلہ ہوگا. دیکھیں ایک بات یاد رکھیں کہ پیپلز پارٹی جو ہے وہ اقتدار میں شریک ہے. اقتدار میں شریک صرف یہ نہیں کہ حکومت میں ہے، صدر ان کا ہے، گورنرز جو ہیں ان کے ہیں، سینٹ، قومی اسمبلی، مطلب کافی نمائندگی ان کو ملی ہوئی ہے. تو ایسا ہرگز نہیں ہے کہ وہ سارا کچھ جو لپیٹ کے اور ختم کر دیں گے. اور تحریک انصاف تو چاہ رہی ہے کہ کسی طریقے سے ان کو سپورٹ ملے. آپ کو پتہ ہے یہ 27 ستمبر کے حوالے سے تحریک انصاف جو ہے پیپلز پارٹی سے بھی رابطے کر رہی ہے، JUI سے بھی رابطے کر رہی ہے، دیگر جماعتوں سے بھی رابطے کر رہی ہے تاکہ ان کو کوئی دوسری جماعتیں بھی جوائن کر لیں. تو یہ مطلب ایسا ہرگز نہیں ہے کہ آپ یہ کہیں کہ جناب وہ ان کو جو ہے کوئی جماعت آ کے سپورٹ کر جائے گی. تو ایسا نہیں نظر آ رہا. اور نہ ہی پیپلز پارٹی اس پوزیشن میں ہے کہ وہ جو ہے اس وقت آزاد کشمیر کے لیے، البتہ جو مجھے سمجھ آ رہا ہے نا وہ یہ سمجھ آ رہا ہے کہ انہوں نے اتنا پریشر بلڈ کیا کہ اپنی چند سیٹیں جو آزاد کشمیر میں نکالنی تھی نکال لی. تو اس سے زیادہ اور کچھ انہوں نے بھی اندازہ تھا کہ ہم اتنی سیٹیں نہیں نکال پائیں گے. تو وہ اسی وجہ سے انہوں نے جو یہ پریشر بلڈ کیا. آپ نے دیکھا پریس کانفرنسز کی مختلف وہ کیا اور اس میں یہ ہوا کہ ان کو چند سیٹیں جو نکلنی تھی وہ نکل آئیں. اور گلگت کا معاملہ بھی جو ہے ان کے حق میں چلا گیا. تو بس یہ انہوں نے جو لینا تھا انہوں نے لے لیا. ظاہر آزاد کشمیر میں تو پیپلز پارٹی ساری نہیں لے سکتی تھی اور نہ حکومت بنا سکتی تھی. تو گلگت ان کو چلا گیا، آزاد کشمیر ان کے پاس آ گیا. تو یہ مجھے لگتا ہے کہ یہ کچھ آپس میں سیٹلمنٹ تو ہے. میڈیا پہ کچھ اور بات ہوتی ہے، ظاہر ہے یہ پریس کانفرنسز کرنا یا یہ چیزیں یہ ڈیفرنٹ چیزیں ہیں. صحیح. ٹھیک ہے ارشد عزیز ملک صاحب، بہت شکریہ آپ نے ہمارے وقت نکالا. ارشد عزیز ملک صاحب سینئر جرنلسٹ آہن خیبر پختونخوا سے انہوں جو تعلق ہے ہو تھی صورتحال کے حوالے سے اپڈیٹ کر رہا ہوا. 27 سپٹمبر تے اعلانیل جو لانگ مارچ ہے تحریک انصاف جو ان جو چھا تیاریوں ہلن پیوں، فیوچر جو کہڑو منظرنامو تھی سکے تو پیپلز پارٹی تحریک انصاف میں اتحاد جا کترا امکان ہیں سو جو تجزیو جو ساموں ہے. اتنے وقت پہ مختصر بریک جو اسی بریک تے وینداسیں جدیں واپس اینداسیں جے انٹرو میں مو کے بتایا تو میرپور خاص میں جا یہ صورتحال ڈیولپ تھی ہے ان تے پان گال بول کنداسیں.
जी नाज़िम, ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर प्रोग्राम में अव्हांखे चऊं था भलीकार। जीअं ब्रेक ते वञण खां पहिरियों अव्हांखे ॿुधायोसीं पाण वापसि ईंदासीं त मीरपुर ख़ासि में जेको हीउ अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो, न्याणी सवेरा लगारी जो क़तल थियणु, उन खां पोइ जेका सूरत हाल जुड़ी आहे, पुलिस जेके गिरफ़्तारियूं कयूं आहिनि वॾे पैमाने ते, जंहिं ते रोज़ाने जी बुनियादनि ते ॾिसूं था त लगारी बिरादरी जो एहतजाज बि हले थो पियो, पर उहे गिरफ़्तारियूं बंदि थियण जो नालो न पियूं वठनि ऐं एतिरे ताईं जो माण्हुनि खे तॾे ते वेहण जी बि ॼण ते इजाज़त कोन हुई। ऐं जेका न्याणी क़तल थी वई, उनजो चाचो जेको आहे माशूक ग़ालिबन जो नालो आहे, उनजा जेके फ़ोटू वग़ैरह सोशल मीडिया ते आहिनि त जॾहिं उहो तॾे ते वेठो त उनखे तशदुद जो निशानो बणायो वियो एहलकारनि जी तरफ़ां। सूरत हाल आहे छा, हींअर ताईं छा कुझु थियो आहे ऐं उन ते पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। सीनियर तर्जुमेगार आहिनि, राइटर आहिनि माजिद मक़सूद साहब। हिन वाक़े जे हवाले सां बि ज़ाहिर आहे उन्हनि जो ई सभिनी जो लॉस आहे, पर उन्हनि जो तमामु घणो थियो आहे ऐं हू रिश्तेदार बि आहिनि सवेरा जा, सो उन्हनि खां सम्झण जी कोशिशि कंदासीं। माजिद साहब, तमामु घणी महिरबानी, अव्हां असांखे वक़्तु ॾिनो। सभ खां पहिरीं पाण अचूं, हीउ जेको वाक़ियो थियो आहे, थोरो जेकॾहिं पाण जेके असां ॾिसंदड़ आहिनि, घणियूं ख़बरूं हलियूं बि आहिनि, पर वरी बि पाण जेकॾहिं उन ते अचो त हीउ वाक़ियो थियो कीअं माजिद साहब, पाण जेकॾहिं हितां शुरूआति कयूं, पोइ अॻिते ॿिया बि मरहला आहिनि। थैंक यू नसीर साहब। एक्चुअली छा आहे त हीउ जेको छोकिरो आहे, इन जी वीडियो मौजूदु आहे, उन में उनजा बेसिस तव्हां जोड़े सघो था, डॉट जोड़े सघो था, जंहिंमें हू चए पियो त असांजो जेको आहे 10 सालनि जो छोकिरी सां जेका आहे सा मुंहिंजी 10 साल अॻु में शादी थियल आहे ऐं 10 साल अॻु में जॾहिं छोकिरी जी असां वटि उमिरि जेका आहे सा उहा 23 साल, अगरि 10 साल थी बि आहे त इन जो मतिलबु इहो आहे त हू अञा माइनर हूंदी ऐं उनखां पोइ हू चए मूंखां उन धोखो कयो आहे ऐं मां जेको आहे सो वञा पियो उन ते क़तल करणु ऐं मुंहिंजे माइटनि खे कुझु न चइजो ऐं मां पंहिंजो इरादो ॾेखारियो। इहा हुन तक़रीबन अधु कलाक खां पहिरीं जेका आहे हुन पंहिंजे वीडियो, अधु कलाक या कलाक खां पहिरीं हुन हिकिड़ी वीडियो जेका आहे सा हुन रिकॉर्ड कराई आहे ऐं रिकॉर्ड करण खां पोइ जेको आहे सो हाणे असांखे ज़ाहिर आहे कि हर माण्हू जी ज़िंदगी पंहिंजी आहे, पर्सनल आहे। ख़बर पए थी त हीअ कंहिं टाइम में पंहिंजा नेबर्स हुआ, उन में इहो मुमकिन आहे त हिननि जा जेके आहिनि से राब्ता थिया हुजनि ऐं इन में को शक न आहे, राब्ता थिया हूंदा, पर जेकॾहिं केरु कंहिंखे चाहे बि थो, प्यार बि करे थो, उनजो तरीक़ो इहो आहे त बाबा पंहिंजे माइटनि खे वठी अचो, कंहिं वॾे खे वठी अचो, तव्हां रिश्तो वठी वञो, उनजो मतिलबु इहो न आहे त तव्हां अचण शर्त अची गोली हणे कंहिंखे क़तल करे छॾियो। इन मां इहो लॻे थो, जेका ॻाल्हि असांखे सम्झ में अचे थी उहा इहा आहे कि को ज़हनी मरीज़ हो ऐं ज़हनी मरीज़ जे करे हिन इहो जेको आहे सो वाक़ियो कयो। हाणे वाक़िए जी डिटेल इहा आहे जेके मां तव्हांखे ॿुधायां कि 9 तारीख़ जो 9 अगस्त जी तारीख़ हुई, तक़रीबन हिकु ॿी अढाई धारे असां माइटनि जो घर आहे करीम टाउन मीरपुर ख़ासि में, उते ई अचे थो छोकिरो नौजवान ऐं अंदरि हलियो थो वञे, छो त हू जेको घर आहे उहो अहिड़ी आहे त माना मेन गेट खुलियल हूंदो आहे, जेको उते मथे फ्लैट्स जी हूंदा आहिनि जीअं पाण वटि, इहे खुलियल हूंदो आहे। उते ॿियो बि घर आहे, उहो मथे चढ़ी वेंदो आहे, उतां टुप ॾेई असांजे माइटनि जे घर ईंदो आहे, उते स्टेट जेको आहे सो फायर कंदो आहे। पहिरीं हुननि खे सवाल कंदो आहे त भई तव्हां सवेरा मुंहिंजे हवाले कयो, सवेरा तुंहिंजे हवाले असां कीअं था करे सघूं, जे न कंदो पोइ उनखे माण्हू यकदमि स्टेट फायर कंदो आहे, जेको असांजी नंढड़ी खे जेको आहे सो लॻंदा आहिनि ऐं उहा मुंहिंजी माउ जी थोली में जेका आहे सदम ॾींदी आहे ऐं उनखां पोइ थोरी देरि में हू पंहिंजो पाण खे ई जेको आहे उहो शूट कंदो आहे। शूट जॾहिं कंदो आहे त उनखां पोइ माइटनि खे जो चई आयो हो त हिन जा ॿिया बि जेके ख़ानदान जा माण्हू आहिनि, ब्रादर्स आहिनि, उहे बि उते पहुची विया। अच्छा, इहो माना बिल्कुलु ॼण वेझे आहिनि, पाड़ेसरी आहिनि, जो फायर थियो त उन्हनि बि ॿुधो या छा, उहो बि अची विया छोकिरे जा? कोन, पर उन्हनि खे हिननि मैसेज कयो, छोकिरे जो गोली पाण खे मारे पियो न, त पोइ हिन मैसेज कया ऐं हिकिड़ो को चवनि था त ओॾी महिल बि गॾु हुअसि, पर इहा ख़बर अञा कोन थी पई सघे त गॾु ओॾी महिल केतिरा हुआ, पर बाद में जल्दी अची विया ऐं उहे बि जॾहिं अंदरि घिरिया त माण्हुनि छा कयो त माण्हुनि खे त इहा ख़बर कोन हुई बैकग्राउंड छा आहे। माण्हुनि सम्झो कि को डकैती करणु आया आहिनि ऐं असांजो बि इहो ख़्यालु आहे कि डकैती करणु आया आहिनि, पर उन जे करे हुननि ॿाहिरां तालो ॾेई छॾियो मेन खे, हाणे इहे चोर जेके आहिनि इहे पकड़जी वञनि। सही। अच्छा, जॾहिं इहा सूरत हाल पैदा थी वई त ज़ाहिर माइट सभु जिन्हनि खे मैसेज था उहे पाड़े वारा उहे सभु जा सभु जेके आहिनि से वॾो हुजूम बंदि थी वियो ऐं उन्हनि डिमांड कई त बाबा हाणे जेका आहे सा तव्हां पुलिस खे सॼो, छो त हाणे पुलिस केस थी वियो आहे। पोइ माइटनि जेको आहे उन्हनि पुलिस खे जेको आहे सो सॾु कयो आहे, पर पुलिस तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां, छोकिरे जे माइटनि फोन कई पुलिस खे या लगारी बिरादरी माण्हुनि?
यकीनन माइटनि ई फ़ोन कई उन्हनि में जेके उन्हनि जा वेझा माइट अज़ीज़ जेके हुआ, ज़ाहिर आहे पीउ त ओॾी महिल होश में कोन हूंदो जो हुनजी जेका आहे न्याणी ओॾी महिल उन दम ॾिनो, बिल्कुलु ज़ाहिर आहे उनजे घर वारनि वेझनि जेके उनजा माइट अज़ीज़ दोस्त उन्हनि फ़ोन कई त पुलिस जॾहिं उन्हनि चयो त बाबा SSP अचे, SSP थोरो ज़ाहिर आहे पंहिंजे टाइम ते कुझु 2 कलाकनि में आयो, मगर असां वटि कुझु महीना अॻु में तव्हांखे यादि हूंदो हिकिड़ो केस थियो फैमी दालिगारी, उन जी इन्वेस्टिगेशन जे हवाले सां बि असांजा इलाही जेके जेका मेडिकल जी शागिर्दियाणी हुई उहो वाक़ियो पिया ॿुधायो? उहो जी बिल्कुलु उहो वाक़ियो पियो ॿुधायां। उन जी इन्वेस्टिगेशन जे हवाले सां नौजवान इलाही जेके आहिनि उहे ख़ुशि कोन हुआ, त उन्हनि जा बि जेके इलाही छोकिरा नौजवान उहे बि गॾु बीठा हुआ, हाणे उहे बि सभु गॾु बीठा हुआ त हुननि ईअं ई जनरली पुलिस जी जेका आहे उन ते जेको आहे सो तनक़ीद ऐं उन जे ख़िलाफ़ जेको आहे सो नारेबाज़ी करणु शुरू करे भई पुलिस असांजी जेका आहे सा हिफ़ाज़त नथी करे, छोकी उते मुंहिंजो बिरादर डॉक्टर नज़ीर बिछलो उन्हनि मां उन वाक़े ते कोन हुउसि मौजूदु, पर मूं हुन सां ॻाल्हायो, उनखे चयो त असां माण्हुनि खे झलूं पिया बाबा पुलिस जे ख़िलाफ़ तव्हांखे नाहे ॻाल्हाइणो, पर ज़ाहिर आहे डेड बॉडी पई आहे ऐं माण्हू अंदरि वेठा आहिनि ऐं सम्झनि पिया त इहे असांजा डकैत आहिनि, असांजे माण्हुनि खे मारियो अथनि, त इन जोश में जाम माण्हू आहिनि अहिड़ा जिन्हनि कुझु असां सुञाणो कुझु खे न सुञाणो, उन्हनि इहे नारा बारल खयां ऐं पोइ वरी उन्हनि माण्हुनि खे जॾहिं कढियऊं त उन वक़्तु इहो अहसासु हो त इहे चोर आहिनि, तंहिंजे करे माण्हू जेको आहिनि से उन्हनि खे मारणु शुरू पिया कनि, पुलिस वरी उन्हनि खे छॾाए पई, पुलिस छॾाए ज़ाहिर आहे पोइ पुलिस बि विच में अची वई। अच्छा ही वाक़ियो थी वियो, असांजी नंढड़ी असां दफ़नाए आयासीं ऐं तॾे ते वेठासीं, ॿिए ॾींहुं राति जो असां ते बल्कि ॾींहं जो FIR कटी वई, FIR अहिड़े क़िस्म जी FIR पुलिस कटी जंहिंमें हुननि तक़रीबन के 14 ॼणा जेके आहिनि से नोन जिन्हनि जा हुननि नाला लिखिया ऐं 25 अननोन माना जेके उन्हनि ते हिननि FIR कटी छॾी। अच्छा पुलिस पंहिंजे तरफ़ां कई, फरियादी हुन में पुलिस आहे जेको केस थियो? जी पुलिस हुननि अटकाव जो केस कयो, असां वियासीं डेड बॉडी जेका आहे सा खणणु, पर असां ते जेको आहे सो वारसनि हमिलो करे, हाणे हिते सवाल तो पैदा थिए त ज़ाहिर आहे जोश आहे जज़्बो आहे त असां सभु पाण कराची में ॾिसंदा आहियूं अहिड़ी क़िस्म जा वाक़िया थींदा आहिनि, माण्हू पुलिसनि जूं गाॾियूं बि साड़े ॾींदा आहिनि, माण्हू पुलिसनि ते हमला बि कंदा आहिनि, अहिड़े क़िस्म जा वाक़िया थींदा आहिनि। हाणे हिते डेड बॉडी पई आहे, डे नाइट में माइट परेशान आहिनि, उन्हनि जो क़त्ल थियो आहे ऐं ज़ाहिर आहे ॿिया बि माण्हू आहिनि जेके हट थिया, जेके परेशान थिया, उते अहिड़े क़िस्म जो थोरो प्रोटेस्ट वग़ैरह ऐं पुलिस सां यकीनन थोरी बदमज़गी थी पई। हाणे इन जे बुनियाद ते उन्हनि असां ते जेको आहे सो पंहिंजो ड्यूटी अटका जो जेको केस थींदो आहे उहो असां ते जेको आहे सो कयो आहे, जंहिंमें मां तव्हांखे ॿुधायो त 14 माण्हू ऐं जेके आहिनि से 25 जेके आहिनि से अननोन, बाक़ी नोन, पर हींअर ते उन्हनि मंझां गिरफ़्तार केरु थियो आहे, थोरा उन्हनि जा नाला बि ॿुधाइजो मां साहब। मां बिल्कुलु ॿुधायां थो, जंहिं ॾींहुं राति जो हिननि गिरफ़्तारी सभ खां पहिरीं उन्हनि माण्हुनि खे कई आहे जिन्हनि चयो आहे त बाबा तव्हां जेको आहे सो अहिड़े क़िस्म जो झगड़ो न कयो। सभ खां पहिरीं ही आया आहिनि डॉक्टर नज़ीर जे घर में राति जो, उते अची हिननि जेको आहे सो रेड कयो आहे, उते डॉक्टर नज़ीर ऐं उन जो फर्ज़न जेको ड्यूटी ते मौजूदु हो, जंहिंजो रोस्टर मौजूदु आहे त 9 तारीख़ सिविल अस्पताल में इत्तफ़ाक़ में मौजूदु हो ऐं डॉक्टर नज़ीर जेको उन वक़्तु उन्हनि सभिनी खे थधो पियो करे त बाबा तव्हां जेको आहे इहे न कयो, उन्हनि ॿिन्ही खे जेको आहे सो हिननि खयो आहे ऐं उनखां पोइ उते असांजा 2 भाणेजा हुआ, उन्हनि ॿिन्ही कंहिंजो बि उन वक़्तु FIR में नालो कोन हो, हुन में डॉक्टर नज़ीर हो, डॉक्टर यासिर लगारी हो, उन में जेको आहे सो तौसीफ़ रज़ा हो ऐं उनखां पोइ तोकी रज़ा हो, इहे 4 माण्हू जेके आहिनि से असांजा खणी विया ऐं उनखां पोइ हिकिड़ो ॿियो असांजो माइट जो घर आहे उते विया त उते जेको आहे सो वाजिद लगारी जी पुछा कयो त वाजिद लगारी घर में मौजूदु कोन हो, पर उते वरी असांजो हिकिड़ो जर्नलिस्ट माइट आहे परवेज़ लगारी, उहो पहुतो, हुन चयो बाबा तव्हां छा लाइ आहियो, ऐं जर्नलिस्ट आहियां, जर्नलिस्ट आहे तूं बि हल गॾु, उनखे बि हुननि अरेस्ट कयो आहे। उनजे अरेस्ट करण खां पोइ ॿिए ॾींहुं माना हाणे तॾहिं जो अञा असां वटि 4 ॾींहं हुजे, उन ॾींहं खां पोइ वरी असांजा जेके ॿियो हिकिड़ो माइट आहे माना उहो बि माना कज़न आहे जेका छोकिरी डेथ करे वई, वरी उनखे बाकर अली खे उनखे अरेस्ट कयो अथनि ऐं उनखां पोइ जेको आहे सो असांजा ॿिया हिकिड़ा सोट आहिनि सदर लगारी, उहो चाचो आहे छोकिरी जो, उनखे उनजे पुटनि खे जेको आहे सो शोएब रज़ा खे उनखे गिरफ़्तार कयो अथनि, त ईअं असांजा के 5-7 माण्हू जेके आहिनि से हू अरेस्ट करे खणी विया। 3 ॾींहंनि ताईं हुननि अञा ताईं रिमांड न आहे वरितो त भई माण्हू जेके असां अरेस्ट कया उन्हनि खे अरेस्ट खे छो नथा कनि, त भई कानूनी तरीक़ो जेको हूंदो आहे त उहा 24 आवर्स में
तव्हांखे कोर्ट में पेश करिणो आहे उहे कोर्ट में पेश कंदा असां गैर कानूनी कमु कयो त पुलिस वरी कहिड़ो कानूनी कमु इहा सूरत हाल पैदा थी आहे। अच्छा हाणे इन खे जर करे सॼो सम्झूं त ज़ाहिर आहे न्याणी बि हिकिड़ी उनजी ज़िंदगी हली वई उन केस खे सॉल्व करणु उनखे ॾिसण जे बदिरां हीउ जेको पुलिस करे पई जीअं मीडिया में रिपोर्ट बि थिए पियो अव्हां बि ॿुधाए पिया त इनखे असीं छा सम्झूं त पुलिस इन केस खे पंहिंजी अना जो मसइलो बणाए छॾियो आहे या पुलिस ते पुठियां खां को प्रेशर आहे अव्हांखे छा थो लॻे? ही माण्हुनि जा डिफरेंट ॾिसो ख़दशा आहिनि डिफरेंट ख़दशा इहे आहिनि कुझु माण्हू चवनि था त ही जेको आहे ही पुलिस जेको आहे सो अना जो मसइलो ठाहियो कुझु माण्हू इहो बि ख़दशो कनि था त जेका ॿी पार्टी आहे उहा तमामु वॾी पैसे वारी पार्टी आहे असांजा त माण्हू सभु नौकिरी पेशा गवर्नमेंट जा मुलाज़िम ऐं डिफरेंट क़िस्म जो उन्हनि जा के प्राइवेट नौकिरियुनि करण वारा के वॾा पैसे वारा त माण्हू आहिनि त हू वॾा पैसे वारा माण्हू आहिनि पोइ हुननि शायदि पैसो हलायो इहे माण्हुनि जा ख़दशा इन ते को शइ चई नथी सघिजे पर ज़ाहिर आहे जहिड़े क़िस्म सां हीउ वाक़ियो थियो आहे त भई मर्डर जंहिंजो थिए वरी माण्हू बि उन्हनि जा जेके आहिनि से उहे गिरफ़्तार थियनि इन सवाल त बहरहाल पैदा कया आहिनि त इहो को न को वेस्टेड इंट्रस्ट त आहे जो तव्हां अहिड़नि तरीक़े सां माण्हुनि खे जेको आहे सो अञा तॾहिं ताईं वेठा आहिनि ऐं तॾहिं ताईं माण्हुनि खे जेको आहे सो तव्हां अरेस्ट पिया करियो इहो हिकिड़ो वॾो सुवाल आहे ऐं अफ़सोस जो मक़सदु सही त पोइ इन समूरे वाक़े जे हवाले सां जेके उतां जा चूंडियल नुमाइंदा चऊं या जेके ज़िम्मेवार अव्हांजी बिरादरी तरफ़ां कुझु माण्हुनि सां को राब्तो थियो हुजे या पुलिस या आला अख़्तियारियुनि सां को राब्तो वग़ैरह थियो आहे ऐं जेकॾहिं थियो आहे त उन्हनि जो रिस्पॉन्स छा आहे? जी पुलिस सां यकीनन पहिरीं त एसच हुननि सां राब्तो कोन पिए थी सघियो शायदि हुननि पे अवॉइड पे कयो पर अॼु हुननि सां सिविल सोसाइटी जी मीटिंग थी आहे असांजे दोस्तनि जी हुननि सां मीटिंग थी आहे जंहिंमें हू जेके आहिनि पंहिंजा वोकला आहिनि ख़ासि करे ऐं ॿिया असांजी बिरादरी जा कुझु माण्हू आहिनि उन्हनि जी हुननि सां जेको आहे सो DIG साहिब सां मुलाक़ात थी आहे ऐं हुननि एश्योर कयो आहे त भई असां जेको आहे सो जेको डॉक्टर नज़ीर आहे उनखे असां रिलीज़ कंदा पर अञा ताईं डॉक्टर नज़ीर जेके आहिनि उहे घर त न पहुची सघिया आहिनि पर बहरहाल उनजे लाइ चवनि था त असां रिलीज़ कंदासीं बाक़ी उहे माण्हू हाणे जेको को ड्यूटी ते मौजूदु हो या उते वाक़े ते मौजूदु ई कोन हो उन्हनि ते उन्हनि अहिड़ा केस आया आहिनि जंहिंजी असां वटि हींअर बेल बि न पई थिए भई तव्हां घटि में घटि 3 ॾींहंनि में माण्हू अरेस्ट कया आहिनि ऐं 3 ॾींहंनि खां पोइ उन्हनि खे तव्हां कोर्ट में त जेको आहे सो पेश कयो पोइ तव्हां ॻाल्हि कई त तव्हांजा जेके असांजा अवामी नुमाइंदा आहिनि उन में यकीनन असां वटि मीर मुनवर साहिबु हिकिड़ी वॾी शख़्सियत आहिनि ऐं पार्टी जा ज़िले जा सदर बि आहिनि उन्हनि सां MNA बि आहिनि ऐं उन सां बिल्कुलु राब्तो थियो उन पंहिंजो जेका उनजी कोशिशि थींदी आहे या उन कई ऐं उन असांखे चयो मां ॾिसां थो शयुनि खे उनखां सवाइ असां वटि वॾी शमीम आरा पावर आहे जेका साबिक़ा MNA आहे त उन सां मुंहिंजी 2-3 दफ़ा ॻाल्हि थी ऐं उन बि जेको आहे सो DIG साहिब सां ॻाल्हायो ऐं उनखां सवाइ हुन SSP साहिब सां ॻाल्हायो ऐं आई वुड ऑल्सो बी थैंकफुल अदी जेका आहे पंहिंजो नफ़ीसा शाह साहिबु उन ई मूंसां ॻाल्हायो ऐं उन मूंखे चयो त मां बि ॻाल्हायां थी उन जी वॾी महिरबानी आहे पर उनजे बावजूदि ईअं लॻो पियो त ॼण ऑफिशियल्स असांजा जेके नुमाइंदा आहिनि उन्हनि खां ॼण ही ज़ोर आहिनि ऐं उनजे बावजूदि बि हू कान कोन था कढनि असांजे माण्हुनि खे ख़ासि करे असां त इहो माना ओपनली चऊं था जेके माण्हू इन्वॉल्व आहिनि उन्हनि खे तव्हां भले खणो पर जेके ऑफिशियल्स आहिनि जेके इनोसेंट आहिनि तव्हां उन्हनि नौजवाननि खे था खणो ऐं उन्हनि खे टार्चर पिया कयो त इहो तव्हां मैसेज कहिड़ो पिया था कयो सही त इहो ई आख़िर में अव्हांखे चाहींदासीं प्रोग्राम जो टाइम पुॼाणी ते थो पहुचे असांजी इन विच में कोशिशि आई त पुलिस से बि ज़िम्मेवारनि सां राब्तो थिए पर अञा ताईं को इन प्रोग्राम में ॻाल्हाइण लाइ बि तयारु कोन्हे न पिया अचनि सो अव्हां या अव्हांजी पूरी बिरादरी ज़ाहिर आहे हिकिड़ो लॉस आहे नौजवान जो पंहिंजी जॻह ते न्याणी जो पंहिंजी जॻह ते त अव्हां छा डिमांड कंदा या अव्हांजो मुतालबो छा हूंदो? ॾिसो असां पहिरीं ॻाल्हि त असां स्टेट सां विढ़णु कोन था चाहियूं पुलिस सां असांजो को न जहिड़ो आहे न असां जहिड़ो करणु चाहियूं असांजो इहो ख़्यालु आहे त जेकॾहिं केरु माण्हू आहे बि सही इन में इन्वॉल्व तव्हां उनखे भले कानून जे अंदरि आणियो ऐं उनखे भले जेको आहे सो सज़ा ॾियो जहिड़े बि क़िस्म जो कानूनी कार्रवाई तव्हां करणु चाहियो था उहे उन्हनि खे कयो पर तव्हां घटि में घटि अहिड़ियूं फेक क़िस्म जो FIR ऐं मां ॿुधाए थो हलां FIR में हिकिड़ी अहिड़ी ॻाल्हि लिखियलु आहे जेका तव्हां असांखे ज़ाती तौर ते सुञाणो ऐं ॿिया बि माण्हू असांखे सभु सुञाणनि सिविल सोसाइटी वारा त उन्हनि चयो आहे त हिननि माण्हुनि जेको आहे सो लाश खे जेको आहे सो साड़ण जी कोशिशि कई आहे अहिड़े क़िस्म जो इंसाफ़ असां जहिड़े पढ़ियल लिखियल माण्हुनि ते असां
कीअं था असांखे दुश्मन खे बि ईअं न करियो पर बहरहाल उन अहिड़े क़िस्म जो असां ते इल्ज़ाम आयो आहे जेका मीरपुर FIR ख़ासि पुलिस पंहिंजो उन्हनि जो रिकॉर्ड रहियो आहे न डॉक्टर साहब जेके कुंभार हुआ उनजो सभिनी खे ख़बर आहे त DIG मीरपुर ख़ासि या ॿियनि जो छा अमल दख़ल हो डॉक्टर साहब जे केस में यादि हूंदो केस हाई प्रोफाइल थियो त पोइ उन्हनि जो पंहिंजो रिकॉर्ड आहे त हू वरी ॿियनि खे बि शायदि ईअं था सम्झनि। हा सो अहिड़े क़िस्म जी हुननि ॻाल्हि कई आहे ऐं जेका ॾाढी अफ़सोस जी ॻाल्हि आहे सो असां चाहींदासीं त फेयर तव्हां जेका बि इन्वेस्टिगेशन आहे उहा बिल्कुलु कयो असां तव्हांखे कोन था रोकियूं पर घटि में घटि तव्हां अहिड़नि प्रोफेशनल खे जेके डॉक्टर्स आहिनि जेके जिन्हनि जा मरीज़ रुली आहे उन्हनि खे तव्हां खणो पिया वरी उन्हनि ते तव्हां तशदुद करियो पिया नौजवाननि खे खणो पिया ऐं उन्हनि खे लिकाए पिया छॾियो तशदुद पिया करियो त इहो मैसेज हिकिड़ो इहो थो वञे त भई तव्हां नौजवाननि खे ख़राबु पिया करियो ॿियो असांजी हाई अथॉरिटी खपे मुंहिंजी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब CM साईं मुराद अली शाह साहब ऐं ख़ासि करे IG साहब ऐं उन्हनि सभिनी खे इहा गुज़ारिश आहे त ही असांजी बिरादरी खे ख़ासि करे ही जेको आहे सो ग़लति टेक पिया कनि एंटी स्टेट ॾांहुं पिया वठी वञनि अहिड़े क़िस्म जा बयान पिया ॾियनि असांजे ख़िलाफ़ इहो करणु बंदि कनि ऐं हिन जो नोटिस वठनि हिन जी पुलिस सां छापे करे मूं ट्वीट कया आहिनि जेके मैं सभिनी खे मेंशन कयो आहे त उहा हिन जो नोटिस वठो पर अञा ताईं के नोटिस कोन वरितो आहे त मूंखे उमेद आहे त असांजा जेके हाईअप्स आहिनि ख़ासि करे पुलिस जा हाईअप्स ऐं जेका पॉलिटिकल लीडरशिप आहे उहा नोटिस वठंदी ऐं ही अक्सर जेका असांजी आबादी आहे मीर मुनवर साहब सुञाणनि था सॼी एजुकेटेड क़िस्म जी फैमिली आहे एजुकेटेड फैमिली अहिड़े क़िस्म जो क्राइम कमिट करे ई कोन थी सघे तो असांजी सभिनी स्टेक होल्डरनि खे गुज़ारिश आहे असांजे साथ ॾियो। ठीकु आहे माजिद साहब तमामु घणी महिरबानी वक़्तु ॾिनो। नज़ीर ही समूरी सूरत हाल आहे जीअं मूंखे पहिरियों ॿुधायो त असां कोशिशि कईसीं पुलिस जो मौक़िफ़ हिन में अचे पर हू अञा ताईं ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हनि हिन केस जे हवाले सां माजिद मक़सूद साहब जो मौक़िफ़ जे साम्हूं आहे। इन में ज़िम्मेवारी बणिजे थी सिंध पुलिस ज़िम्मेवारी बणिजे थी IG सिंध साहब जेके आहिनि उन्हनि जी सिंध हुकूमत जी घरू वज़ीर साहब जी त उहे नोटिस वठनि हिन जी का आला सतही जांच कराइणु खपे त भई हीउ केस आहे छा पुलिस उनखे इन लेवल ते छो खणी विया जेके पढ़िया लिखिया हिकिड़ा माण्हू आहिनि उन्हनि जो नुक़सान बि थियो हुजे नौजवान जो नुक़सान बि इंतहाई अफ़सोसनाक आहे उनजी बि ज़िंदगी हली वई फैज़ान राजपूत जी उनजो बि तमामु घणो ॾुखु आहे न्याणी जी ज़िंदगी हली वई ऐं उनखां पोइ पुलिस जेको कुझु कयो आहे त उन्हनि खे टीझो न करणु ॾियणु या तॾे ते वेहण जी इजाज़त न हुजणु वॾे पैमाने ते गिरफ़्तारियूं करणु त उनजो रीज़न छा आहे नेठि हू अहिड़े क़िस्म जूं कारवायूं करे पुलिस जे तरफ़ां माहौल खे ख़राबु केरु करणु चाहे थो उनजे पुठियां उनजा कहिड़ा मक़सद आहिनि इन्हनि वाक़िअनि जी ज़रूरु जांच थियणु खपे जेके माण्हू गिरफ़्तार थिया आहिनि बेॾोही उन्हनि ते जेको टार्चर कयो पियो वञे या जेको उन्हनि ते तशदुद थियो आहे उन जा नेठि ज़िम्मेवार केरु उन्हनि जा फ्यूचर में नतीजा कहिड़ा निकिरी सघनि था इन ते बि ज़रूरु सोचण जी ज़रूरत आहे ऐं हिते ई नाज़रीन असांजो अॼु जो ही प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे ॾींदा इजाज़त अलाह निगहबान।